ये डॉक्टर झटका के क्लिनिक यही है का? तुम बाहर में पान ठेला का पोस्टर देख के आए हो क्या? अरे नहीं नहीं डॉक्टर साहब, वो का हे ना, कहूँ भी जाबे त पूछे ला पड़थे, तेकरे सेती पूछ पारे। कहूँ तेहा मोर से नाराज तो नहीं होगे डॉक्टर साहब? अरे नहीं नहीं, मैं तुमसे क्यों नाराज होऊंगा? तुम्हरे जैसे लोगों की वजह से तो हमारा पेट रोजी चल रहा है। ये है तो डॉक्टर झटका का क्लिनिक है, बताओ जी क्या तकलीफ है तुमको? अरे अरे, काला बताओं गा डॉक्टर साहब। अरे अरे, क्या हुआ जी तुमको? बने खुल के बताओ, शर्माओ झन। ले ता, अब ते कहत हस त बताई देत हूँ। मोला ना 4 दिन हो गए हे, पोकर्री धर ले हे। दिन भर दौड़े दौड़े सेप्टिक कोती जाए ला पड़त हे। अरे, फिर तो बहुत परेशानी है तुमको। अच्छा, ये बताओ, क्या क्या खाते हो तुम? और बाहर का खाना खाते हो कि घर का? मैं ह ना डॉक्टर साहब, 4 दिन पहिली फुल तीखा वाला बने चकन गुपचुप खाए रहे हूँ। तभी तुमको पोकर्री धरा है। अब से तुम उहाँ से गुपचुप मत खाना। ले चल ठीक है डॉक्टर साहब, मैं ह उहाँ ले पैक करवा के ला के घर में खाहूँ। मेरा कहने का मतलब वो नहीं है, तुम बाहर का चीज ज्यादा मत खाया करो, तभी तुम्हारा शरीर अच्छा रहेगा। ले त डॉक्टर साहब, अब तैं बोल दिए ना, त आज से बंद। हाँ, अब आए हो ना लाइन में। ले चलो ठीक है, मैं तुमको गोली दवाई लिख के दे रहा हूँ, इसको टाइम टाइम पे लेते रहना। ए लो, इसमें लिखा गया है तुम्हारा गोली दवाई। ले चल त ठीक है डॉक्टर साहब, मैं ह चलत हूँ अब। अरे डॉक्टर साहब, बिकट तकलीफ होथे मोला, एखर ले अच्छा तो मोर मर जाना ही अच्छा है। तुम बेफिक्र रहो, मैं पूरा कोशिश करूंगा। का बोले? कुछ नहीं, कुछ नहीं, मैं तो का साग खाकर आया है, ये पूछ रहा था। अरे डॉक्टर साहब, तेहा साग वाग ला छोड़ अभी, बहुत परेशानी में हूँ मैं ह अभी। वैसे क्या परेशानी है तुमको? डॉक्टर साहब, जब मैं ह सीढ़िया में चढ़थंव ना, त मोर सांस ह फूले लग जाथे। अच्छा, तो ऐसने बात है। हाँ गा डॉक्टर साहब। ले चलो ठीक है, मैं तुमको कुछ गोली दवाई लिख के दे रहा हूँ, इसको तुम टाइम टाइम पे लेते रहना और व्यायाम करना। वैसे तो डॉक्टर साहब, मैं ह तो रोज फुटबॉल खेलथंव। अरे वाह, कितना देर तक खेल लेते हो? जब तक मोर मोबाइल के चार्जिंग नहीं उतर जाए तब तक। चल बे गधा साले, तुम यहाँ इलाज कराने आए हो या नाटक करने आए हो? मोबाइल में फुटबॉल खेलने से थोड़ी ना तुम्हारा व्यायाम होगा। अब से तुम घर जाना और रोज व्यायाम करना, तभी तुम्हारा सांस फूलने का बीमारी ठीक होगा। हाँ ठीक है डॉक्टर साहब। तुम तो एकदमे से अंते तंते गोठियाते हो, ऐसने में तुम्हारा बीमारी ठीक होगा क्या? ए लो, इसमें कुछ दवाई लिख के दे रहा हूँ, इसको समय समय पे लेते रहना। ले चल ठीक है डॉक्टर साहब, अब मैं ह चलत हूँ। ए डॉक्टर साहब, ए लास्ट में का लिखे रहे? ए दवाई ह कोनो मेडिकल दुकान में नहीं मिलत हे। अबे गधा, वो दवाई नहीं लिखा है, मैं तो वहाँ पे पेन चलाकर देखा था। तभे महू कहत रहे हूँ कि कैसे नहीं मिलत हे दवाई ह कहिके। अब चल भाग यहाँ से। पता नहीं कहाँ कहाँ से आते हैं ऐसे लोग। कंपाउंडर, जाओ अगला मरीज को बुलाओ। हाँ ठीक है डॉक्टर साहब, मैं अभी जात हूँ। ए तोर क्लिनिक में बने इलाज होथे का डॉक्टर साहब? इलाज नहीं होता है तो क्या मैं कांदा उखाड़ने के लिए बैठा हूँ यहाँ पर? अरे नहीं नहीं डॉक्टर साहब, वैसन नहीं कहत हूँ, बने ठीक ठाक इलाज करथस कि नहीं कहत हूँ। ठीक ठाक इलाज करता हूँ, तभी तो यहाँ क्लिनिक खोलकर बैठा हूँ मैं। जल्दी बताओ, क्या बीमारी है तुमको? मोर दांत ह बिकट पिरात हे गा डॉक्टर साहब। ओ, तो ऐसे बात है। हाँ। तो फिर तुम्हारा दांत को निकालना पड़ेगा। हाँ ठीक है, निकाल दे, लेकिन पिरावय झन तइसना निकालबे। अरे, कैसे अजीब टाइप के आदमी हो जी। दांत को निकालूंगा तो थोड़ा बहुत पिराएगा नहीं? मैं ह तो दांत ला इसने निकाल देहूँ। तो तुम खुद ही निकाल लेते हो, तो फिर यहाँ क्यों आए हो? तो जरा निकाल के बताओ तो, कैसे निकालते हो, मैं भी देखता हूँ। चुप बे गधा, ऐसने दांत निकालने के लिए बोला था। अब चल भाग यहाँ से, फालतू में कहाँ कहाँ से टाइम पास करने आ जाते हैं ऐसे लोग। तेरे को मैं ही मिला था क्या टाइम पास करने के लिए? अब खड़े खड़े मेरा मुंह को क्या देख रहा है? जात हूँ, जात हूँ, बिना पिराए तो दांत ले निकाल नहीं सकस अउ गुस्सा देखात हस। ए डॉक्टर साहब, मोर पेट ह ना बिकट पिरात हेवय। अरे तुम फिकर झन करो, मैं इहाँ अइसने नहीं बैठा हूँ। मेरा नाम बिकट दूर दूर तक फेमस है, डॉक्टर झटका। तोर नाम ह डॉक्टर झटका रहे चाहे पटका, लेकिन तेह मोर पेट पीरा के इलाज कर दे डॉक्टर साहब, बिकट पिरात हेवय। तुम टेंशन ज्यादा मत लो, मैं करता हूँ ना तोर पेट पीरा के इलाज। हाथ दिखाओ अपना। पेट तो पिरा रहा है तुम्हारा। तुम पथरा को अपने पेट में लदक के सुतना, तभे तुम्हारा पेट पीरा ठीक होगा। हाँ ठीक है डॉक्टर साहब, अब ते कहाथस त उसनेच करहूँ मैं हा। ले चलो, अब मैं तेरे को एक सूजी लगा देता हूँ। फेर ते तो कहाथस कि पथरा लदक के सुतहूँ त ठीक हो जाही कहिके। फेर ये सूजी अउ काबर लगाहूँ कहाथस? एक बात बताओ तो तुम, डॉक्टर तुम हो कि मैं? ते हरवस। तो तुम मेरे से ज्यादा जानोगे क्या? चलो जल्दी एक सूजी लगवाओ। अरे ददा रे, ये तो भैंसा सूजी हवय। इसको लगवाएगा तो तुम्हारा पेट कभी नहीं पिराएगा। नहीं नहीं, मैं नहीं लगवाऊं दादा ये भैंसा सूजी उजी ला। भइगे, मैं ह जात हूँ। अरे यार, ये तो मेरा घाटा करके चल दिया। बिकट दिनों बाद एक तो इंजेक्शन को निकाला था किसी को लगाने के लिए। चलो कोई बात नहीं, कोई और आएगा, उसको लगा दूंगा ये सूजी को। बिकट टाइम हो गया, लेकिन एको झन मरीज नहीं दिख रहा। जाओ तो थोरकुन बाहर कोती देख के आना। बाहर में एको झने मरीज थोड़ी ना खड़ा है। नहीं जाओ मैं हा, दिन भर जा जा के थक गे हूँ। एको घड़ी आराम तक करे ला नहीं देत हवस। नहीं जाएगा तो इस महीने का पैसा नहीं मिलेगा तेरे को। ऐसे भी कौन से मार देत हस पैसा मोला? 6-6 महीना के पैसा रुके हे तेला तो दे नहीं सकत हस। अउ अब एहू महीना के पैसा नहीं देव कहत हस। अइसने में फेर मैं तोर काम ला छोड़ के चल दूहूँ। हाँ बता देत हूँ। क्या चीज का पैसा दूं तेरे को? पबजी खेलने का? दिन भर बैठे बैठे यहाँ पबजी बस खेलते रहता है। ओ तो मैं खाली रहिथंव तेन समय भर खेलथंव, तेनो ला तेहा देख नहीं सकत हस। डॉक्टर साहब, डॉक्टर साहब। अरे, तेरे को तो कहूँ देखे देखे जैसा लग रहा है। अरे, एक हफ्ता पहिली नहीं आए रहेंव गा तोर करा मैं हा। मोर हाथ पैर हा बिकट पिरात हे कहिके। अच्छा अच्छा, तो तुम हो? हाँ। तो बताओ फिर क्या समस्या हो गया तेरे को? तेहा तो बोलत रहे कि जेन मोर करा एक पइत इलाज करवाए ला आथे, तेन ला दोबारा आए के जरूरते नहीं पड़े कहिके। हाँ, तो दोबारा आने की जरूरत ही नहीं पड़ता। तो फिर मैं कैसे आए हूँ? उसको तो तुम जानोगे ना। आने ताने गोली दवाई ला दे दे रहे, ओमा तो ठीकेच नहीं होइसे। मैं तो तेरे को सही गोली दवाई को दिया था। सही गोली दवाई ला दे रहे त छोड़त काबर नहीं है मोर हाथ पैर के पीरा हा? एक सूजी लगेगा तेरे को और एक उपाय बताऊंगा तेरे को मैं, उसके बाद तेरा हाथ पैर कभी नहीं पिराएगा। हाँ ठीक है। अरे दादा रे, एतका बड़ सूजी। ये लगेगा तभी तो तुम्हारा हाथ पैर पिराना बंद होगा। एखर अलावा अउ आने कुछ उपाय नहीं है का गा डॉक्टर साहब तोर करा? अगर तुम सूजी नहीं लगवा रहे हो तो एक काम करना। का काम? तुम ना रोज 10 किलोमीटर तक पैदल चलना। हाँ ठीक है गा डॉक्टर साहब। लेकिन पैदल चलने से तुम्हारा पैर बस नहीं पिराएगा और हाथ पीरा बंद नहीं होगा। ले त पहिली ए उपाय ला देख लेथंव मैं हा। पैर के पीरा ह ठीक हो जाही त हाथ के पीरा के इलाज करवाय हंव। ले चल ठीक है, अब मैं हा चलत हंव। अउ कतका दूर चले ला पड़ही? रुक तो डॉक्टर साहब ला फोन करके पूछंव। हेलो। हाँ डॉक्टर साहब, तेहा मोला रोज 10 किलोमीटर चले ल कहे रहे, मैं हा अब रेगिस्तान पहुंच गे हंव। अउ आगे चलत रहंव कि रुक जाऊं? अबे गधा, मैं तो तेरे को घर के आसपास चलने के लिए बोला था और तुम तो बिना ब्रेक लगाए सीधा रेगिस्तान पहुंच गए।